जोहार, जय छत्तीसगढ़, जम्मो संगवारी मन ला। कैसे हा सब झन? त कमेंट करके जरूर बताहा संगवारी हो कि आप मन सब झन कैसे हा। अउ संगवारी हो, मोर ब्लॉग ह तेन बहुत दिन बाद जावत हे, काहे के ले टॉपिके नहीं मिलत रहिस कि का बनान, काहे के ले रोज अपन डेली चलय कुछ भी, तो रोज रोज का बनाबे, ऐसे समझ नहीं आए। तो संगवारी हो, आज 6 फरवरी, मोर सहेली के ना शादी हे आज। आज ओमन ह मतलब शादी स्टार्ट हो चुके रहिस हे, आज पार्टी हे, आज मेन शादी हे। त अभी हमन ह जात हन भवन म दिए संगवारी हो, मोहल्ला म नहीं करत हे शादी ह। तो चला हमन चलथन वहाँ के शादी म, तैयार वैयार होके देख सकत हन संगवारी हो। मैं यही ड्रेस ला पहिने हव पिंक कलर के। तो चला अब वहाँ चलथन हमन ह ओकर शादी म। अउ संगवारी मन भवन ला तो जानत नहीं हन कहाँ पर से, फिर भी कार्ड म देख के चलथन। तो वहीं चल के चला संगवारी हो हमन मिलथन, ठीक है। अउ देख सकत हो ला संगवारी, वो अपन हाथ ला जो चावल ले गे रिहिस ना सोसाइटी, तो बेचारा अपन हाथ ला ना, मतलब एक्सीडेंट हो गिस हे, नॉर्मल से, ज़्यादा एक्सीडेंट नहीं होए हे, बट लग दे हे, देखा। अरे मत छूते क्यों? मतलब कोई दर्द करत ना संगवारी हो, तब चिट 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 जानत हे। अउ वो तैयार होवत हे, लग गे होही बदबू से बाल, कैसे करे? तो चला संगवारी हो, बने रहा हमर लास्ट तक ब्लॉग म। अउ अच्छा लगही तो लाइक कर दिहा, अउ शेयर झन करे, बट लाइक तो कर दिहा, कंजूसी झन करिहा लाइक करे म। अउ पोसाही घलो तो अपन दोस्त यार मन ला 10 झन ला कम से कम शेयर कर दिहा मोर वीडियो संगवारी हो, ठीक है। चल, फाइनली मैं तैयार हो चुकी हूँ, बहुत ज़्यादा टाइम हो चुके हैं, तो हमन चलथन। हाँ, हमन घर से निकल चुके हैं, देख सकत ह रोड म हन, मतलब मोहल्ला म ही हन। अभी अब रास्ता जानत नहीं हन भवन ला, तो आगे पीछे सब झन जावत हन। तो देख सकत ह एदे एक टूरा मन जात हे, हमन तीन झन जात हन। तो चला संगवारी हो चलथन उहाँ, ओखर बाद फिर हमन मिलथन, ठीक है। ठंडा लगही बोल के ना मैं स्कार्फ ला पकड़ ले हवं, ठंडा मत लगे बोल के, चश्मा लेखा नाम से लगाए हंव कि जाबे ना। पकड़े मैं पटकू ला। हाँ, पहिन लेबे। तो पटकू लेखा नाम से, चश्मा लेखा नाम से लगाए हंव कि दिखे मत कही, मतलब धूल उल मत जाए, आईलाइनर फैल जाही बोल के। तो चला ठीक है। हमन पहुँच गए हैं, देख सकत है, ये है भवन। अब चला एंट्री करथन अंदर। देख सकत है बारात वारात आ चुके हैं का, गाड़ी एदे खड़े है। देख सकत है कितना ज़्यादा पब्लिक है यहाँ पर। एदे ई लइका मन ह फटाका फोड़त हे वा। नहीं, नहीं, ठीक है। नहीं, नहीं, वहाँ पर पागल है तो। एकर जस्ट पीछे बता सकछी रे। तेलीपारा वहाँ ही वो तरफ है। ए में लेके जावे ला सीधा तेला। हुआ, देख सकत हमन फाइनली भवन पहुँच चुके हैं। यही होही ओकर शादी। नीचे में एखर नाम से नहीं देखा है, बहुत ज़्यादा ही भीड़ रहिस हे, जगह बहुत छोटे हो गए ना, तभी हमन देख सकत है बैठे हैं, इमन फोटो वोटो खिंचाही। संगवारी हो, चला साक्षी के पूछन तो अच्छा लगा, तो मजा आथे। हाँ, बहुत शादी में मजा आथे, बहुत अच्छा लगत हे। ये हत्ती सरमरात हे, पता नहीं काहे। तो चला संगवारी हो, बने रहा, देख सकत हो बहुत ज़्यादा ही भीड़ हवय। दिल में है ये उलझन, मिलकर क्या बोलें।